लेसन प्लान फॉर्मेट ठाहिण जे बारे में कंफ्यूज़ आहियो ऐं स्टेप बाय स्टेप लेसन प्लान ठाहिणु चाहियो था? हा, त हिन वीडियो में स्टेप बाय स्टेप लेसन प्लान ठाहिण जी रहनुमाई कई वेंदी। लेसन प्लान जा 6 स्टेजिस आहिनि। नंबर 1 सेट इंडक्शन, नंबर 2 एसेलो, नंबर 3 प्रेजेंटेशन, नंबर 4 एक्टिविटी या प्रैक्टिस या टीचिंग मेथड, नंबर 5 असेसमेंट, नंबर 6 होम असेसमेंट। सेट इंडक्शन जो मतिलबु आहे क्लास जे शुरूआत में शागिर्दनि जो तवजो छिकणु, यानी अहिड़ी हैरत अंगेज़ ॻाल्हि करणु जीअं ॿार मुतवजो थियनि। मिसाल, तव्हांजो टॉपिक सेल आहे त क्लास जे शुरूअ में तव्हां ॿारनि खे ॿुधाईंदव त छा तव्हांखे ख़बर आहे त तव्हांजो जिस्म ख़रबे सेलनि जो ठहियलु आहे। लेसन प्लान जी ॿी स्टेज आहे एसेलो, यानी स्टूडेंट लर्निंग आउटकम। मतिलबु शागिर्द लेसन पूरे थियण खां पोइ छा सिखंदा। मिसाल, एट द एंड ऑफ द लेसन या सबक जे पिछाड़ीअ में स्टूडेंट विल बी एबल टू आइडेंटिफाई द पार्ट्स ऑफ सेल। शागिर्द सेल जा हिस्सा सुञाणणु सिखी वेंदा। एसेलो बाबति हिकु अलॻि वीडियो अपलोड थियल आहे। एसेलो बाबति डिटेल्ड वीडियो ज़रूरु वॉच कंदा। लेसन प्लान जी टी स्टेज आहे प्रेजेंटिंग या टीचिंग। हीअ स्टेज मेन टीचिंग स्टेज आहे। हिन स्टेज दौरान उस्ताद नई मालूमात या नई महारतुनि जी सिख्या ॾींदो आहे, यानी उस्ताद जेका नई शइ सेखारणु चाहे थो उनखे वज़ाहत कंदो आहे। चौथी स्टेज आहे एक्टिविटी या प्रैक्टिस। हिन स्टेज जे दौरान शागिर्द उहे शयूं अप्लाई कंदा आहिनि जेके उन्हनि सिखियूं आहिनि उस्ताद जी रहनुमाईअ में। इन जे करे हिनखे गाइडेंस स्टेज चइबो आहे। मिसाल, शागिर्द उस्ताद जी रहनुमाई में डायग्राम छापे रहिया आहिनि। पंजी स्टेज आहे असेसमेंट या इवेल्युएशन। हिन स्टेज में उस्ताद चेक कंदो आहे त शागिर्दनि ॼाण हासिलु कई आहे या न, या केतिरी हासिलु कई आहे। MCQs जे ज़रिए या शॉर्ट क्वेश्चन्स जे ज़रिए या क्लास डिस्कशन जे ज़रिए या क्विज़ जे ज़रिए या उस्ताद चेक कंदो आहे। चईं ऐं आख़िरी स्टेज आहे होम असेसमेंट या होमवर्क। हिन स्टेज में शागिर्द उन लेसन खे घर में वञी रिवाइज़ कंदा आहिनि। हीउ हिकु लेसन प्लान जो फॉर्मेट आहे जंहिंमें इहे 6 ई स्टेजिस मौजूदु आहिनि। नेक्स्ट वीडियो लेसन प्लान बाबति MCQs ते हूंदो।